दर्शकगण, इस वक्त हम इन उपस्थित हो चुकी जालडागा नदी का किनार, जहां करम विसर्जन कर कार्यक्रम के लिए जोरों से तैयारी चलत है। और इस वक्त नागराकाटा करम जे पूजा कर ऑर्गेनाइजेशन कमेटी है, वो कमेटी का कुछ सदस्य मन यहाँ उपस्थित हैं और हम जाने का प्रयास करो कि हर साल बहुत ही धूम धड़ाका और रोमांच कर साथ यहाँ कार्यक्रम होएला और दूर दूर से यहाँ भाई बहन और बूढ़ा बूढ़ी और छुआ पुता मन यहाँ उपस्थित हैं। का का डिसिप्लिन, का का क्राइटेरिया और का का गाइडेंस है, जगह फॉलो करे बहुत जरूरी है। और एखन बात करो हम यहाँ ऑर्गेनाइजर कमेटी और सदस्य मन से। तो जोहार जनाइन दादा रोरे। सबके जोहार जनाओ। का नाम है क्या रोरे का? मोर नाम दीपा मुंडा। तो करम पूजा विसर्जन कार्यक्रम के लिए किस तरह से तैयारी चलत है? सबसे पहले तो जितना भी नागराकाटा ब्लॉक कर करम पूजा करें जे मुके एडवांस में हैप्पी करम पूजा। और हमी कर कल तो करम पूजा है के, तो 4 तारीख के हमी के करम विसर्जन नागराकाटा ब्लॉक कर झलडका नदी में विसर्जन होएला। जितना भी नागराकाटा ब्लॉक कर पूजा करे ना, करम पूजा करे ना, से मुके स्वागत जनेला कि नागराकाटा झलडका नदी में विसर्जन कर लगिन दौरे मने आई दियो और आई दियो। और हमी का टाइम ऐसा नहीं कि 11 बजे से 5 बजे तक हमी कर विसर्जन खत्म भी और प्रोग्राम भी एक हमी कर 11 बजे से। तो इस वक्त विकास दा भी हमारे बीच में है, जो कि काफी प्रसिद्ध कार्यकर्ता है के करम कमेटी कर। तो विकास दा, जोहार जनाइन रोरे के। जोहार, नमस्कार। रोरे कर तैयारी लिखे कुछ अपडेट। तैयारी हमें के रहा करम पूजा विसर्जन जो नागराकाटा ब्लॉक में हर साल बहुत ही भव्य होएला, ठीक है। इस बार भी हमें बहुत ही अच्छा कोशिश करी ला। हर साल तो हमारे रांची से सिंगर बोलाइला, लेकिन इस बार का है कि डुअर्स के चर्चित कलाकार, उभरता हुआ जो सितारा है हमारे जे राभा ब्रदर्स, बनीता राभा और अभी राभा, भाई में ना आते, साथ में और भी सिंगर है। और वो प्रोग्राम तो हमारे करम पूजा काइल है। काइल हमरे के करम पूजा जे अपन जे परंपरा करम राजा के जे हमरे अपन प्रकृति के जे हमार रूढ़ी प्रथा है, उस हिसाब से हमारे पूजा पाठ करके रिज रंग तो करबे करब, लेकिन विसर्जन के लागे जे नागराकाटा ब्लॉक के अंदर में जे झलका नदी किनारे ये तो एक ठो ब्रांड ही बन जाए, जे कि हर साल बहुत ही अच्छा होएला। तो ऊपर में भी प्रोग्राम में कल्चर डांस भी रही और तनी को रिज रंग के बढ़ाए के लगे हमें ऑर्केस्ट्रा प्रोग्राम भी रही कि जे तो हमें पूरा डिसिप्लिन के साथ में। ऊपर में हमारे प्रशासन, पुलिस प्रशासन ही पूरा फुल प्रोटेक्शन है। नदी के सामने है झलका नदी, इके भी ध्यान में रखते हुए डिजास्टर मैनेजमेंट से एनडीआरएफ की टीम भी रही। ऊपर में हमें वॉलंटियर कमेटी भी है, 50 जन की कमेटी, जेकर में दीपा भाई हमारे प्रेसिडेंट है ऑर्गेनाइजिंग कमेटी के, ठीक है। और मैं एक तो संदेश देवे चाहना जी कि हमारे यहाँ नागराकाटा ब्लॉक में तो भीड़ तो होएला और जहाँ जहाँ आदमी के रिज रंगर आदमी हुआ भी इंजॉय कर सकेला, असुविधा ना थे। लेकिन लास्ट टाइम से मैं देखा तो कि हमारे नागराकाटा में पता नहीं ये लोकेशन और ये जो व्यू जो है कि नहीं, व्यू के देख के हर कोई पसंद करे ना। तो मैं लास्ट ईयर देख लो जो नक्सलबाड़ी के भाई हैं, तो वह सिलीगुड़ी हिने हासीमारा अलीपुर तक भाई बहन के देख लो। तो मैं भाई, तुम इतना दूर से आहा? तो भाई बहन कहते थे, नागराकाटा के मजा ही कुछ और है। तो मैं वो भाई बहन से कहे चाहना कि हम इनकी कोनो आपत्ति न थे, तो इन उतना दूर से आवता है, एंजॉय करता है, रिज रंग करता, अच्छा है। कल कि जब दूसरा जगह से तो आवत ही तो घर में जरूर बताए के आवाज नागराकाटा जाती। और भाई बहन से मोर रिक्वेस्ट रही कि प्रोग्राम तो हमारे दिने दिने खत्म हुई, यहाँ माई बाप कोई भी आके एंजॉय कर सके ना। और जे दूर से भाई बहन आवे, सो मिले एक संदेश है, तो इन प्रोग्राम टाइम में खत्म होए के बाद में तो इन काइंडली घर जाबा। और दूसरी बात, अगर नहीं जा सकला, दोस्ती यारी घर में रह गया, तो घर में एक्चुअली इन्फॉर्म कर देबा। ताकि कि हमीन कमेटी में तो हमें के बताने कोनो असुविधा लागल, कभी मिसिंग के हो जाए कि कोनो असुविधा हो जैसे, तो कमेटी के दिक्कत पड़ेला। तो भाई बहन से विनती करबू, हमीन सबके के welcome करे दिल से, तोरे में नाओ, एंजॉय करब, यही कहे चाहो ना। Thank you so much विकास दा। वाकई में दर्शक मन बहुत ही ज़्यादा यहाँ ज़्यादा मात्रा में आवे ना और मन के संभ्राई भी बहुत टॉप लेवल कर बात के। तो रौरी मन तैयार रही, डबल रोमांच होए गला है और डुवर्स कर नागराकाटा एखन केंद्र बिंदु बन चुके। काले कि यहाँ ऑर्गेनाइजर कमेटी बहुत ही ध्यान दी के यहाँ प्रोग्राम के करेला और इस साल भी उसी तरह कर आयोजन हम इनके देखे के मिलत है। तो जुड़ल रहो प्राइम सर्दी के साथ, हम हर एक अपडेट और मन तक पहुंचाते रहो। जोहार।